गुरुभ्यो नमः श्रीमद्भगवद्गीता पदमूरवाध्यायं क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोगम् इरवैतवश्लोकमु समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न हि नस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् సమస్త సమస్తాణులయందు సమభావంతో పరమేశ్వరుని సమత్వ సమత్వభావంతో చూచువారు తమను తాము నాశనం చేసుకోరు వారు పరమగతినే పొందుదురు సమం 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 సర్వత్ర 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 समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् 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 समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न न हिनस्त्यात्मनात्मानं हिनस्त्यात्मनात्मानं न हि नस्त्यात्मनात्मानं न हि नस्त्यात्मनात्मानं ततो ततो याति याति परां परां गतिं गतिं ततो याति परां गतिं ततो याति परां गतिम् नहि नस्त्यात्मानात्मानं ततो याति परां गतिं नहि नस्त्यात्मानात्मानं ततो याति परां गतिम् समं समं पश्यन् हि पश्यन् हि सर्वत्र सर्वत्र समं पश्यन् हि सर्वत्र समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् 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 समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न हि नस्त्यात्मनात्मानम् हिनस्त्यात्मनात्मानं न हिनस्त्यात्मनात्मानं नहि नस्त्यात्मनात्मानम् ततो ततो याति याति परां परां गतिं गतिं ततो याति परां गतिम् ततो याति परां गतिम् नहि नस्त्यात्मनात्मानम् ततो याति परां गतिम् नहि नस्त्यात्मनात्मानम् ततो याति परां गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् समवस्थितमीश्वरम् नहि नास्त्यात्मनात्मानम् नहि नस्त्यात्मनात्मानम् ततो याति पराङ्गतिम् ततो याति पराङ्गतिम् समम् पश्यन् हि सर्वत्र समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् समवस्थितमीश्वरम् नहि नस्त्यात्मनात्मानम् नहि नस्त्यात्मनात्मानम् ततो याति परां गतिम् ततो याति परां गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहिनस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिं नहि नस्त्यात्मनात्मानम् ततो याति परां गतिम् पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहि नास्त्यात्मानात्मानम् ततो याति पराम् गतिम् नहि नस्त्यात्मनात्मानम् ततो याति पराम् गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहि नस्त्यात्मनात्मानम् ततो याति परां गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न हि नस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहि नस्त्यात्मानात्मानम् ततो याति परां गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहिनस्त्यात्मनात्मानम् ततो याति परां गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न हि नस्यात्मानआत्मनाम ततो याति परां गतिम् न हि नस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम्

समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहि नस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् समं हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न हि नास्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् समं हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न हि नस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् समं पश्यन्हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहि नस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न हि नस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरं नहि नस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् समं हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् ततो याति समं हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् नहिनस्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिम् समम् पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरम् न हि नस्त्यात्मनात्मानम् ततो याति पराम् गतिम् सर्वम् श्रीकृष्णार्पणमस्तु